हाँ बहिनी, ठंडा तो भारी परत हे। हाँ, आ धोए रहे स्वेटर फूल वाला ला, त नहीं पहने। ए दे बाबू के ना, ए हाफ स्वेटर, ओकर स्कूल के रिहिसे, तेला पहिन ले। हाँ, अपन फैशन हे बहिनी, स्कूल बस तो पहिनथे। हाँ, घर में बोल देबे ना, त नहीं त भाई, आ हमला तो पीरा हे बहिनी अपन पैसा के, त हम पहिनत हन। हाँ, त वही पहिन के आए हों। हाँ, बंडा बाही। हाँ, तोला अउ का समस्या बताओं, ए स्वेटर उटर के त छोड़, मोर ना डोकरा, डोकरा अति कर लेथे बहिनी, अति कर लेथे। हाँ, अरे का अति करत हे बहिनी, 5 बजे के, 5 बजे के मूछा दाढ़ी बना के ना जाथे एक्सरसाइज करे, कसरत, कसरत करे, पहलवानी। देख तो डोकरा हे, त पहलवानी करबे त का तैं जवान हो जाबे? नहीं, अरे हमर पारा मोहल्ला म ना एक झन आए हे डौकी, समझे, त ना ओहू डोकरी हे, फेर ना लाली लिपस्टिक डेंटिंग पेंटिंग करके अपन ला ना जवान करथे। अरे काय ना, लइका वइका नहीं होय, बिहाव नहीं करे हे ना, लइका वइका नहीं होय हे, त ना ओकरे कारण ओकर शरीर म भी ताकत हे। त एहा ना ए डोकरा ला, ए डोकरा ला कहिस हे कि ऐसे ऐसे करोगे अंकल, अंकल कथे, ले बता, ओहू डोकरी हे। अरे होही रे, कोन जानी फेर ना, डोकरी छोड़। त ना, एला काय कहिस, कहिस कि ना, अंकल करोगे ना तो आप भी जवान हो जाओगे। अब ए डोकरा ला ना जवानी चढ़त हे बहिनी, जवानी चढ़त हे, त ओतके बिहाना उठ जाए रही अउ जाही, त हले जातिस हे मोला कोई समस्या नहीं, त जा। हर फेर ना, काल के ना, एला जुर बुखार, महू ला चढ़त हे बहिनी, अउ ओहू ला जुर बुखार चढ़ गए हे, अउ कनिहा पिरात हे, त मैं कहे, कइसे कनिहा पिरात हे, जुर बुखार त चला ठंडी हे, तेकर कारण। फेर काबर उठथस भाई? त काबर उठथस ओतके 4 बजे? त कोन जानी बहिनी, ओकर दिमाग म का भर दे हे डोकरा के। तैयार होके एकदम डेंटिंग पेंटिंग करके सेंट वेंट छिड़क के जाथे। हाँ, ओ डोकरी ला प्रभावित करे बर। बता तो, ले तो बता। हाय, अभी बेटा बहू मन सुनही कि डोकरा इसने करत हे, त काय कही? ले तो बता, काय कही? हाय, फेर एला लाज नहीं हे, एला लाज नहीं हे। अउ वो डोकरी भी ना बहिनी, ओकर तो कुछ लगाम नहीं हे। हाय, अकेला रथे, अकेंडी। एला ना कहि दिस, 400 बार कूदो, कूदो, रस्सी, अच्छा। रस्सी। ले बता, डोकरा, हाय, 60-65 साल के, 80 बार कूदही, तब बाँचही, नहीं बाँचिस, है ना? त नहीं बाँचिस, ए दे, अब परे हे, अब मोर जी के जंजाल बहिनी। हाँ, लेगे रहे डॉक्टर करा, दवाई पानी देवा के ना, ए दे, सुता के आए हों। ले बता, डोकरा के चरित्र बिगड़त हे। हाँ, बिगड़त हे, बुढ़ापा में बिगड़त हे, वो डोकरी ला देख के। नहीं तो अतका काय करे के जरूरत हे, ले तो बता, अरे कहाँ के जवानी आही बहिनी, आबे नहीं करे जवानी। ले, बने घर में चाहे योगा सोगा, ध्यान, मेडिटेशन, जैसे कर, अब ईश्वर से मिला हे, ईश्वर से नहीं मिलना हे, नहीं, वो डोकरी करा मिले जाथे। बिहाना, बिहाना, ले तो ले बता। अब मरत हे, मरत हे, मरय, मैं काय करंव? अरे काय झन बोलंव बहिनी, काय झन बोलंव? बोले बर पड़ जाथे, बोले बर पड़ जाथे। हाँ, ए ह ना जनम के अइसने रिहिसे रे। हाँ, टूरी बात, टूरी बात, एक नंबर के। फेर कइसनो करके काट गे। फेर अब तो सुधर जा, लइका बच्चा, बहू नाती पोता सब हे। नहीं, अब वो डोकरी के पीछू में, हैं? ओ काय कहि दिस? ए ह काय मानत हे अउ करत हे? अब मैं तो कहेंव, मैं कहेंव, ओई बोला मैडम ला, ओई मैडम के कहे म चलत हस ना, त बोला मैडम, अब करही, हला बीजी, ओई बोला मैडम। त, हाँ, काय करबे बहिनी, कथा कहानी। हाँ, अउ ना बहिनी, अपन बर ना बादाम, बादाम लाहे, किसमिस लाहे, रात के भिगोथे, हाँ, फुला देथे, अउ बिहाना ना छील छील के खाथे बहिनी। अखरोट सब लाए हे, माने ताकत, ओई लिखिस हे डोकरी, हाँ, डोकरी लिखिस हे ना पर्चा, त गए रिहिस हे, त सब लेके आइस हे। ओ कोन जानी कहाँ चलत हे बहिनी, मैं नहीं जानंव। अरे, बालो घलोक रंगा डाले हे, हाँ, बोला के देखबे ना, हाँ, बालो घलोक रंगा डाले हे, हाँ, रंगा डाले बहिनी। मैं अब ना बहिनी, मैं हर रखवाली नहीं करे सकंव। तोर जे मन हे ते कर, जे मन हे ते कर, मोर ले कोई मतलब नहीं हे। हाँ। तैं जान, तोर करम जान। हाँ, ले बना ले चाय, बना ले, हाँ, ठंडा हे। अदरक डाल देबे, हाँ, अदरक डाल देबे, हाँ।